नाज़रीन सलाम अलैकुम। आऊं तव्हांजो ज़ुबैर जाफ़रानी। मुझे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन के बटन के दबाइंदे इहो मुझो शेयर दोस्तन ते वंड करियो त जीअं दुनिया के तमाम नामवर शायरन की शायरी तव्हां थी पहुची सके। नाज़रीन हिन वक्त आऊं कारूंजर जबल के धामन में बीठो आहियां। मिहोगी जी मुंताहे तमाम रोमांटिक माहौल लगो पियो है ऐं सिंध जो एक क़ौमी ऐं मज़ामती शाइर हलीम बाग़ी जो ख़ूबसूरत नज़म हेॾी ख़ूबसूरत लोकेशन के अंदर अवां सिंध वासी के नाम शाइर चए थो, सरमदे गीती मंसूर जो हम निशान, सरमदे गीती मंसूर जो हम निशान, जिन नाले का ॾकंदड़ मनात ऐं उज़ा। सरमदे गीती मंसूर जो हम निशान, जिन नाले का ॾकंदड़ मनात ऐं उज़ा। हुन सां लश्कर खज़ाने सां राकाश लड़िया, हुन चयो मूले काफ़ी या मुंहिंजो ख़ुदा। वाह वाह। हुन ज़माने जी खोटी रिवायत बगी, हुन चयो माण्हू माण्हू आ यज़दान ना। एक खुदा जे अॻियां सिर झुके सो झुके, ॿियो परस्तश लाइक़ ॿियो इंसान ना। हुन जे ॾींहंनि में सफ़ेद पगड़ियूं बदल, अहले तस्बीब हा अहले तक़वा बि हा। बुत परस्तीअ सां अटकण जी जुर्रत न हुई, अहले मनसब भी हा रण जा जोधा भी हा। हिकिड़ो मर्द कलंदर सफ़ा नातवा, जंहिंजी दस्तार फाटल ऐं लीरूं बि हुई, जंहिंजे कपड़नि ते चतियूं ऐं पैवंद हुआ, जान ताननि जे तीरनि सां ॼण सीरूं बि हुई। हुन जे ललकार सां लर्ज़िया बुत कधा, चंडू खाननि जी चांठ बि दुॾकण लॻी। किन त सजाद पोशनि जा पटका दुरिया, दिलि फ़क़ीरनि जे पीरनि जी बि धड़कण लॻी। ऐं मस्तद नशीनो घणो ई थियो, ऐं मस्तद नशीनो घणो ई थियो। हाणे दरगाहूं तकिया बि ख़ाली करियो, तो मलाइक जो मस्जूद इंसान सॾे, उन जे बेजे में गांजा न आफ़ियूम भरियो। हिकिड़ो यसरब जे मिटी खे चुमंदड़ मलंग, तख़्त तख़्त उघेड़े तागूत जा, कुम बेज़नी चयाई ज़मानो थियो, जलवा साॻिया न आहिनि हाणे जबरूत जा। पोइ कारीन रिडन जो कटक छा वरियो, पंहिंजे वाड़नि ऐं वथाड़नि ते धाड़ा लॻा। सिंध जे सूर्यनि सां झेलूं भरियूं, पंहिंजे पुठनि ते फटका ऐं कौड़ा लॻा। लाड़ तुंहिंजी लुटियल सींध बि लुटबी रही, हो जलियो काल ठटो अॼु कलाची बि वई। अॼु तमाची जे तड़ तां मुहाणा तड़िया, अॼु आमी ऐं फापीअ जी मैयत उथी। पोइ लकीअ जे चश्मनि में लावो भरियो, हिकिड़े चीते जी चिंगार चौफेर थी। शींहं पोड़े जूं सन में अखियूं जीअं खुलियूं, पोइ जंगनि ऐं ॻोठनि में का जेर थी। मक़तलनि जे भितियुनि ते पढ़ी थो त पढ़, ॿी शहीदनि जे रत जी कहाणी न आ। हिकु बिलावल हो जो घाणे में पीड़ियो वियो, हिकिड़ो सैयद आहे जंहिंजी पुॼाणी न। जिए सिंध, जिए सिंधी ॿोली। महिरबानी।